नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज। अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दा अपना प्रोग्राम नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे, तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, कन्नै कन्नै शेयर करना। अस उम्मीद करने आं कि तुं'दे जिन्ने मुद्दे होंदे न, साढ़े कोल आंदे न, अस उ'नेंगी दस्सियै ते तुं'दे जेह्ड़े प्रतिनिधि न, उं'दे तक्कर थुआढ़े लिंक पजाचै। कल बी साढ़े कोल जेह्ड़े वीडियो आए दे हे, तमाम जेह्ड़े प्रतिनिधि हे, उं'दे कोल असें भेजे, बकायदा उं'दे नै गल्ल बी कीती कि इस केह्ड़े मसले गी गौर कन्नै दिक्खेआ जा। एह् लोकें दे मुद्दे न, बड़ियां परेशानियां न लोकें दियां, इ'नेंगी हल कीता जा। क्योंकि जम्मू कश्मीर दे बिच तुसेंगी पता, इलैक्शन होने दे बाद च जिन्ने बी विधायक साढ़े इत्थै जित्ते दे न, तमाम अपने अपने इलाकें च कम्म बी करा दे न। केई मुद्दे असें जेह्ड़े उं'दे कन्नै डिस्कस कीते, उ'नें केई जगह पर ब्लैक टापिंग बी होई दी ऐ, रोड दे कम्म बी लग्गे दे न, होर जेह्ड़े केई मुद्दे हे, उत्थै बी कम्म चला दे न। ते अज्ज परतियै प्रोग्राम जेह्ड़ा शुरू करने आह्ले, ओह्दे कन्नै इक पैह्ला वीडियो लैने अस बिश्नाह दा, वार्ड नंबर 13। हल्की जेही बारिश होई ऐ ते हालत दिक्खी लैओ केह् होई दी ऐ, ते लोक बाह्र निकली आए ते प्रोटेस्ट करा दे न। एह् पैह्लें तुस वीडियो दिक्खो ते कन्नै सुनो कि जेह्ड़े वार्ड नंबर 13 दे रघु गुप्ता, मस्तराम, आदित्य गुप्ता, दीपक ते श्याम लाल, इं'दा केह् आखना ऐ? एह् जेह्ड़ी बारिश दे कन्नै बिश्नाह दे मंदर दे कोल जेह्ड़ी वार्ड नंबर 13 दी रोड दी जेह्ड़ी हालत ऐ, पानी दी केह् हालत होई ऐ, पैह्लें एह् वीडियो दिक्खो ते कन्नै इं'दे कोला सुनो एह् ग्राईं वासी केह् आखा दे न। कहते हैं ये रोड पर नाली का पानी आता है बाहर और सामने ही मंदिर है। हम कहते हैं मंदिर को देखो, हमको नहीं देखो तो मंदिर को देखो। म्यूनसिपलिटी सोई हुई है, ध्यान नहीं देती। है और मैं वार्ड नंबर 13 नियर हनुमान मंदिर के पास रहता हूँ। ये हमारी काफ़ी देर से डिमांड है कि हमारे रोड को ठीक किया जाए, प्लस ड्रेनेज सिस्टम को भी ठीक किया जाए। तो पास में मंदिर भी है और बाज़ार भी है और बाईपास रोड भी है। सबसे ज़्यादा कि जो भी यहाँ अरनिया, पंडोरिया, अरनिया का जो भी फोर व्हीलर्स है या टू व्हीलर्स है, वो हमेशा बाईपास रोड से ही बाहर जाते हैं, क्योंकि तो रोड की इतनी बुरी हालत है, पानी जगह जगह पानी इकट्ठा हुआ है रोड पे, और ड्रेनेज की सिस्टम भी इतनी बुरी हालत है, इतनी बुरी हालत है ना कि लोगों के घर पे पानी भर जाता है थोड़ी सी बारिश के बाद। हमारा रोड का मसला है, ये बहुत बहुत देर से मसला है। और साथ में हमारी गलियों की नालियों की इतनी बुरी हालत है, हमारे इधर कोई आता ही नहीं है सर, कोई सफाई वाला नहीं आता, कोई कुछ नहीं। इतने तो दिन से नाली निकाली हुई। तो और हम ये चाहते हैं कि ये रोड का जल्दी से जल्दी काम हो। और हमारे जो एमएलए साहब जी बहुत अच्छे काम कर रहे हैं, वो भी एक बार इधर आके विजिट करें और देखें कि कितनी बुरी हालत है। ये रोड की हालत आप देख ही रहे हैं, आए दिन इधर कोई ना कोई गिरा रहता है, कभी बाइक वाला गिरा, कभी बच्चे गिर रहे होते हैं। तो मैं पीडब्ल्यूडी से यही कहना चाहता हूँ कि ये रोड का जो जल्दी से जल्द मरम्मत हो, और साथ में जो गली है, ये सारा पानी गली का जो इधर इकट्ठा होता है, जिससे लोगों को बड़ी परेशानी आती है। जब ज़्यादा बारिश होती है, इधर कोई ना कोई गिरा रहता है। एह् तुसें वीडियो दिक्खेआ, एह् बिश्नाह वार्ड नंबर 13 दा। अस अपील करने आं बिश्नाह दे एमएलए राजीव भगत अग्गें कि भगत साहब, एह् दिक्खो, एह् मसला ऐ, तुस आपूं जाइयै विजिट करो और डिपार्टमेंट गी आखो, पीडब्ल्यूडी गी, कि रोड बी इत्थूं ठीक करन, ताकि लोकें गी कोई परेशानी निं होए। कोल मंदर ऐ, उत्थै जिसलै पानी किट्ठा होई जंदा ते उस बक्खी बी ध्यान देने दी जरूरत ऐ। और साढ़ी अपील ऐ तुं'दे अग्गें कि तुस उस विजिट करो, उस इलाके च जाइयै उं'दे कन्नै गल्ल करो, जेह्ड़े लोक न उत्थूं वार्ड नंबर 13 दे, ताकि उं'दा एह् मसला जेह्ड़ा एह् हल होऐ। ठीक, एह् वीडियो आई ऐ बिश्नाह दा। ओह्दे बाद तुसें इक होर वीडियो दस्सने आं। एह् वीडियो ऐ अखनूर दा। अखनूर दे बिच एह् सुशील कुमार होरें वीडियो भेजे दा ऐ। एह् अखनूर बाजार दी हालत ऐ। एह् तुस दिक्खो कि गड्डियां इ'यां ठल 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 करियै निकला दियां बिच्चा। तुस वीडियो साफ दिक्खी सकदे ओ कि केह्ड़े केह्ड़े गड्ढे उत्थै पेदे न रोड दे उप्पर, क्योंकि म्युनिसिपैलिटी दा बी कम्म ऐ, उं'दा बी कम्म ऐ कि रोड ठीक करवाने, पीडब्ल्यूडी दा बी कम्म ऐ कि उत्थै कराने। लेकिन ज्यादा हून इलैक्शन होई गेदी ऐ, लोक केईं उम्मीदां न अपने एमएलए पर। ते मोहन लाल जी, तुस एह्दे बक्खी ध्यान देओ, एह् मसला जेह्ड़ा एह् दिक्खो, जिस केह्ड़े हालें बिच शैह्रा दे लोक न इत्थै, अगर कोई स्कूटी पर ऐ ते अगर बच्चा कन्नै ऐ ते ओह् डिग्गी पौंदा उप्परा, अगर कार ऐ ते ठल ठल कार जेह्ड़ा चला दी ऐ बिच्च। तुस दिक्खो, एह् शैह्रा दे बिच, अखनूर कस्बे दे बिच, बाजार दे बिच एह् हालत ऐ रोडें दी। इ'नेंगी सुधारेआ जा ताकि लोकें गी कोई दिक्कत निं होए, क्योंकि एह् जेह्ड़ी लोकें दियां उम्मीदां तुं'दे पर बड़ियां ज्यादा न कि कदूं इलैक्शन होग ते अस अपने एमएलए चुनगे ते एमएलए साढ़े कम्म कराङन। ते एह् अखनूर दा मसला ऐ, इसी तुस गौर देओ। एह् इक वीडियो जेह्ड़ा पूरा तुस आपूं बी दिक्खो, अस लिंक बी तुसेंगी भेजगे मोहन लाल जी, और तुस इ'नेंगी ध्यान देना, इस बक्खी जाइयै इं'दे कन्नै गल्लबात बी करनी ऐ। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल होर आए दा, एह् वीडियो ऐ सुंदरबनी दी परात ऐ चन्नी। कल बी असें इक वीडियो उत्थूं चलाया हा, सुमित होरें भेजेआ, ते अज्ज बी इक भेजे दा ऐ। और एह् बड़ी इंटरेस्टिंग जेही गल्ल ऐ इस केह्ड़ी वीडियो बिच में तुसेंगी दस्सां कि एह् उत्थै इक हाई सकैंडरी स्कूल दी बिल्डिंग बनन लगी ही। 2019 च टैंडर होआ, 1 करोड़ ते 14 लक्ख रपेऽ दी लागत कन्नै इक बिल्डिंग त्यार होनी ही। और एह् कम्म जेह्ड़ा हा, न्हाड़ी डीपीआर बनी, अमाउंट बी रिलीज होआ, बिल्डिंग दा कम्म बी लग्गेआ। फिर एह् बिल्डिंग सौंपनी ही जेह्ड़ा स्कूल दा इंचार्ज हा, लेकिन ओह्दे कोला पैह्लें साइट चेंज होई गेई। हून साइट चेंज होई गेई ते ठेकेदार गी पता हा अगर साइट चेंज होई ते उस कम्म नेईं शुरू करना। भाई, तुसें कम्म शुरू करी ओड़ेआ। जिसलै ठेकेदार गी लोकें पुच्छेआ, "भाई, बिल्डिंग त्यार करी ओड़ी दी ऐ, हून अग्गें केह् ऐ?" तो आखदा, "जी, फंड है नहीं," क्योंकि साइट चेंज कीती, ओह्दे कन्नै सारा एह्दा क्लियर ऐ कि डीपीआर दी अनदेखी कीती गेई। अगर साइट चेंज होनी, तुसें कम्म नहीं शुरू करना चाहिदा। पैसा बी लग्गी गेआ, कुसै कम्म बी नहीं आ दी, लोक बी परेशान न। और इलाके दे बिच इसलै हाई सकैंडरी स्कूल दी जरूरत ऐ उत्थै। ते एह् जेह्ड़ा वीडियो ऐ, एह्दे च बड़ा चीजां एह् सोचने आह्लियां न कि भाई, एह् जेह्ड़ा डीपीआर, अच्छा, एह् मामला जेह्ड़ा ऐ, एलजी साहब कोल बी गेदा जे, एह् उं'दे कोल बी मामला पुज्जे दा ऐ। उ'नें बी आखे दा कि ठीक ऐ, टीम एह्दे पर कम्म करदी ऐ, लेकिन लोकें दी सुविधा आस्तै एलजी साहब, तुस बी अपनी टीम गी आखो, थोह्ड़ा जल्दी करन। भुगतान ते पूरा होई गेदा, ठेकेदार साहब गी ते पैसे लब्भी गेदे न, लेकिन बिल्डिंग कुसै कम्म नहीं आवा दी, अद्ध बश्कार बिल्डिंग फसी दी ऐ। स्कूल बनी जंदा ते लोकें दा बी कम्म होई जंदे, उ'नें बी बच्चें गी दूर नेईं जाने पौंदा, इस्सै केह्ड़े स्कूल च पढ़ी लैंदे। खैर, साइट चेंज आह्ला बी इक नमां गै टैक्नीक होंदी ऐ, अपने अपने स्हाब कन्नै अपना अपना फंडा ते अपना अपना रूल ओह् चलदा। लेकिन एह्दे पर ध्यान देने दी जरूरत ऐ। एलजी साहब, सरकार थुआढ़ी दी जेह्ड़े बंदे न, उ'नेंगी कम्म पर लाया जा। तुं'दे कोल मामला एह् पुज्जे दा ऐ और उत्थूं दे लोकें दा आखना ऐ कि एलजी साहब ने आश्वासन दित्ता हा कि बड़ी जल्दी स्कूल दी जेह्ड़ी इमारत ऐ, ओह् लोकें गी सौंपी जाग। लेकिन एह् बिल्डिंग जेह्ड़ी ऐ, हून एह् खंडर गै लग्गा दी उत्थै, क्योंकि साइट चेंज आह्ला इशू जेह्ड़ा बनी गेदा, कम्म उत्थै रुकी गेदा। एह् हे त्रै वीडियो जेह्ड़े तुसें अज्ज दस्से न। ओह्दे बाद साढ़े कोल दो मुद्दे होर आए दे न, त्रै। ताजिम डार होर न रजौरी तों, एह् पॉलिटिकल एक्टिविस्ट बी हैन और समाजिक कार्यकर्ता ते है गै हैन, बड़े चिरै दा उत्थै कम्म करा दे न। तमाम लोकें च इं'दी अपनी पहुंच ऐ। इ'नें साढ़े प्रोग्राम च लिखे दा कि रजौरी दे बिच ट्रैफिक दी बड़ी बुरी हालत ऐ। गड्डियां, लोकें दा बी कसूर होंदा, गड्डियां बेढंगियां लाई जंदे न, लेकिन ट्रैफिक पुलिस दा बी कम्म ऐ कि ट्रैफिक व्यवस्था गी सुचारू करना। और रजौरी शैह्र दे बिच जिन्ने बी दो पुल हैन अंदर शैह्र दे बिच जाने आह्ले, उत्थै बी बड़ी बुरी हालत होंदी ऐ। ते ओह्दे कोला पैह्लें बी रोड दे उप्पर बड़ी बुरी हालत ऐ उत्थै। रोडें दी ते हालत खस्ता है गै है उत्थै, लेकिन जेह्ड़ी ट्रैफिक दी व्यवस्था ऐ, उसी बी सुचारू नेईं कीता गेदा। ते एह् इं'दा इक मुद्दा हा कि ट्रैफिक दे उप्पर गल्ल कीती जा, ट्रैफिक पुलिस गी आखेआ जा कि ट्रैफिक व्यवस्था गी स्हेई कीता जा। ओह्दे बाद च इक साढ़े कोल मुद्दा होर आए दा, एह् न रमेश्वर सिंह बसोली दा। एह् लिखा दे न कि इंटरस्टेट बस जेह्ड़ी ऐ बसोली दा चलनी चाहिदी, ताकि जिन्ने बी बिलावर, बसोली, बनी, मानपुर, इस इलाके दे जिन्ने बी लोक जेह्ड़े दिल्ली कम्म करदे, मुंबई कम्म करदे, उ'नेंगी बस चेंज करियै जाने पौंदा अग्गें, ते फिर बड़ा मुश्कल होई जंदा। और इं'दी डिमांड ऐ कि इस बक्खी ध्यान दित्ता जा, इक बस सर्विस शुरू कीती जा। बसोली दे विधायक न, कन्नै बिलावर दे विधायक न, इं'दा दौनें दा फर्ज बनदा कि इस चीज गी प्रमोट कीता जा कि अगर इंटरस्टेट बस्सां, अगर नाइट सर्विस बी चलदी ऐ, बिलावर, बसोली, जिन्ना बी इलाका उस इलाके दा ऐ, उं'दे लोकें गी काफी राहत जेह्ड़ी ऐ, ओह् मिली सकदी ऐ। ओह्दे बाद च संजीव कुमार होर न, इ'नें इक बारी फ्ही मुद्दा जेह्ड़ा पाए दा, पैह्लें बी इ'नें पाए दा हा, असें एमएलए नरेंद्र सिंह होरें गी बी लिंक भेजेआ हा, उं'दे नै गल्ल बी कीती ही और उ'नें आश्वासन दित्ता हा कि बरसात दे, बरखां दे थोह्ड़े जेह्ड़े दिन चला दे न ठंड दे, एह्दे बाद च अस कम्म जरूर कराई ओड़गे। नई बस्ती जेह्ड़ा रोड दा मसला ऐ, सड़क बड़ी खराब ऐ नई बस्ती सब्जी मंडी आह्ली, ते संजीव जी, असें आलरेडी मुद्दा एह् टेक अप कीते दा, विधायक साहब ने सानूं अश्योर कीते दा कि थोह्ड़े चिरै च गै थुआढ़ा कम्म उत्थै ब्लैक टापिंग दा कम्म होई जाग। ते एह् हे साढ़े कोल अज्ज दे मुद्दे, अज्ज दे वीडियो, अज्ज दे जेह्ड़ा तुसें असें दस्सेआ। अस चाह्न्ने कि प्रोग्राम गी पूरा दिक्खेओ, लाइक करेओ, शेयर करेओ, और जेह्ड़ा व्हाट्सएप नंबर ऐ कैप्शन दे उप्पर दित्ते दा, ओह्दे च अपने मुद्दे भेजो, फोटो भेजो, वीडियो भेजो, ताकि अस तुं'दे जेह्ड़े मुद्दे चुक्कियै तुं'दे एमएलए तक पजाचै, सरकार तक पजाचै और उं'दे पर दबाऽ बनाचै, ताकि तुं'दे लोकें दे कम्म जेह्ड़े न ओह् जल्दी होई जान। तुं'दा मता मता धन्नवाद।